आए जी, ई पड़ल पड़ल मोबाइलवा देखे से काम चलतो? ला, रख दिली। तो उ रखे से काम ना चलतो। अभियो ना कमाए जाएबा? अब काहे ना कमाए जाएबा? दशहरा, दीपावली, छठ सब पार हो गए, सब कोई तोरा जोरे आलन जे चल गेलन आ तू अभी तक यहीं बैठल है। दू चार गो रुपया लेके आला, सब खर्चा कर लेला। एहो पर अब ना त्योहार जाए के में मन करित है। कहाँ ऐसी कमाई दिए? कहाँ कमा हला? लुधियाना जाना हला तो वहीं जा। वहां जाए के मन ना करित है। तो वहां ना जाए के मन करी थे तो तू सरकारी नौकरिया करी था के एकदम फिक्स है कि वहीं जाए? भाई, प्राइवेट नौकरी है, जहां ज्यादा अच्छा मिल रही वहीं चल गई। अम्बे, बम्बे, दिल्ली, ढाका सगरो जाना है जी, हैं? टिकट ना है ट्रेन के तो कौची से जाइए? टिकट ना है, ऐसे तोरा लगे जहाजबा लावा रे, जहाजबा उतारा हलाई हैं? फिर ट्रेन में से जा हला, जैसे बैठ के जा ला वैसे ही बैठ के जा। तो ई समझते ना हाथी अब। रिजर्वेशन ना ना है हो। हर बार रिजर्वेशन से जाहल हूँ? एक आधे बार ना रिजर्वेशन से जाहला, बाकी बार तो ऐसे हूँ चल जाहला कि यार दोस्त जाते थे, साथी बैठ के चल जेबै। कैसे हूँ जाएबा ना जी? कुछ सोचते ना, खाली पलंग पर पड़ल रही थी, कुछ समझ में ना आवी थे। एगो बेटी है जो सरकारी स्कूल में पढ़ी थे, तू ही कहला कि एकदम प्राइवेट स्कूल में अबरी नाम लिखाएबै, तो ओकरो नाम उम ना लिखाएबे आय? अरे, इधरे कहीं देखबै। हाँ, इधर देखबाऊ ना, सरकार नौकरी बांटी था तू। तो बटता थी ना, इलेक्शन में वादा करल थे कि 2 करोड़ नौकरी बांटबो। कुछो बादा इलेक्शन भर, ओकर बाद उ सब भुला के अपन कुर्सी तोड़ित रहता थी। तू देखिया हूँ आ तोरा वादा जो कैल थी ना है, उ घड़ी वादा सब खत्म हो जैतो। अब ऐसे ही रह जाए, बाकी 2 लाख ना करोड़ों नौकरी मिली थी। अरे, 2 करोड़ कहल थी, 2 लाख ना। 2 करोड़ में हमें एक आधो को ना मिलती। हमरा हमरा एक सीट से ना मतलब है। तोरा ऐसा ऐसा बाड़ी मारल चली थी, समझ गेल हूँ ना? तो एको के नौकरी ना मिली थी आ 2 करोड़ देखबै ना कि 5 करोड़ नौकरिया निकाला हथी जे। बस, ई घड़ी अभी सैनमा वोटवा लेवेला है ना, जे गुने करोड़वा निकली था बा। हमरा ना जाए के मन करे बाहरे नौकरी करे। वो भेड़िया धसाने दा, मुर्गी जैसन ट्रेन में लद दा, चल जा। अभी जरी भीड़ जाई थी ट्रेन में। मैया, तो प्राइवेट नौकरी करही के ना मन करे, घर में खेती करही के ना मन करे, तो मन करे कौची तोरा करे के? हाँ, खाली बाहर घूमे के मन करे है। घूमू में तो पैसा लगा है। ये सब ना चलतो, समझला ना? चुपचाप कमाए जाएगा। ये सब के देखा है? माए बाप, ई बाल बच्चा के देखा है बा? कोई आवा है दूसरा? कोई देखे लगी? जा ही भाई। जाई भाई लगी तो तनके पलंग तोड़ रहलन है। हम इलेक्शनवा के बाद सोच ले ली जाएला। ये वोटवा देवे लगी इलेक्शन में बैठल रहबा? अरे, नवंबर में चुनाव हो, रिजल्ट आए वाला हलै। अब दिसंबर में ज्वाइनिंग मिले वाला हलै। यही सुन रही है। पहला हूँ यही ड्रामा कर रहा तो गेला हल, आ फिर अगले तो यही ड्रामा कर रहा है। पहला हूँ यही सुनित रहा हल कि छठ आ गई, दीपावली आ गई, होली आ गई थे, धान रोपाई थे तो गेहूं रोपाई थे तो गहनी कटाई थे, यही होई थे, फिर यही होई थे। अब एगो वोट के लागलो है, उ सरकार पर तू बैठल हूँ ना। यहाँ तोरा ऐसा ऐसा केतना पढ़ लिख के बैठल है। अच्छा, एक काम कर ना। आ सरकारी नौकरी छठ पर पूजवा बैठल वाला है। टिकरिया उकरिया बचल हो तो ठेकुआ तो बांध है आ कुछ चूड़ा उड़ा कहीं से लाके भूंज तू दे। जा प्रभु, हम तो सब बांध देबो, हम बांधेला सब तैयार। उ नहीं बचित रहते ना तो हम बना के देबो। हम लेकिन सोमवार जा। सोमवार के चल जेबो। घरे बैठ के यहाँ दिन भर यही देख रही है, खाली खाना खाना है, बाहर जाना है, आके पढ़ जाना है, मोबाइल देखना है। बाद में ऐसा हो जाता कि मोबाइल में रिचार्ज वो करावेला ना रह तो फ्री के ना बाटी था बा। परसों चल जेबै। परसों चल जावे जे अंत करके रख तोर ले। भाषण से बढ़िया है कि हम उधरे रहम। हाँ, तोरा कोई भाषण मतलब ना हो। दियै। पैसा फिर सब कोई मांगले चलबै, उगाही करबै कि हमरा दा पैसा, 500 दे हा, 1000 रुपया दे हा, कमाए जैथुन त दे देबो। यही करबी ना? हे, भिखमंगी करबै त। निमकी ठेकुआ बांध, जाही हम।